अगर आप भी चाहते हैं नए वीडियो एवं नए ऑडियो देखने एवं सुनने के लिए तो हमारे गोल्ड स्टूडियो चैनल को सब्सक्राइब जरूर करें एवं बेल आइकन दबाना ना भूलें। मचर मचर करे ए राजा खटिया देवे में चुम्मा टूटल बनथिया मचर मचर करे ए राजा खटिया देवे में चुम्मा टूटल बनथिया होते बिहाने नया लागे होते बिहाने नया रात भर प्यार कर आजू के रतिया मचर मचर करे ए राजा खटिया देवे में चुम्मा टूटल बनथिया मचर मचर करे ए राजा खटिया देवे में चुम्मा टूटल बनथिया। प्रेमी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो सीभर। ए रानी ऐसे नहीं मत हारो ए रानी ऐसे नहीं मत हारो आवो ननी चही बिछोले बने पटिया मचर मचर करे ए राजा खटिया देवे में चुम्मा टूटल बनथिया मचर मचर करे ए राजा खटिया देवे में चुम्मा टूटल बनथिया। ए सैया विवेक विकास बात माना ए सैया विवेक विकास बात माना फीलिंग के हमरा तू तनको त जाना संजय प्रेमी जय कनी रंजन संजय प्रेमी जय कनी रंजन जानी तो हो जा दूर गतिया मचर मचर करे ए राजा खटिया देवे में चुम्मा टूटल बनथिया मचर मचर करे ए राजा खटिया देवे में चुम्मा टूटल बनथिया। प्रेमी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो सीभर। कॉन्टैक्ट 9304977188।